मीरपुर साकरो में खीरा समेजा बिरादरी जी तकरारी झेड़े खां पोइ मीरपुर साकरो में खीरा बिरादरी पारां रोड ते टायरनि खे बाहियूं ॾेई रोड ब्लॉक। मीरपुर साकरो में खीरा ऐं समाजी बिरादरी जे तकरार सबबि रोड ब्लॉक करे एहतजाजनि पारां इमरजेंसी जो क्रॉस न ॾियण करे 4 साला मासूम नूर अली तड़पी फोत थी वियो। एहतजाजनि खे साकरो अस्पताल जे डॉक्टरनि ऐं शहरनि मिंथू करे चयो त मासूम नंढड़ो सीरियस आहे, पर हुननि हिक ॿिए न ॿुधी ऐं नेठि मासूम फोत थी वियो। जॾहिं त शहर में मुकमल बंदि करायो वियो आहे, समूरा कारोबारी मर्कज़ बंदि आहिनि। रमज़ान खेरो जो चवणु आहे त समेजा बिरादरी जा माण्हू असांजे ॻोठ ते काह करे हथियारनि जे ज़ोर ते 3 औरतूं खणी विया आहिनि। जंहिं करे असां रोड ते निकिरी आया आहियूं। होॾां समेजा बिरादरी जे नेक मर्दनि जो चवणु आहे त पहिरियां खीरनि अगराई करे असांजा 2 माण्हू अगवा करे खणी विया आहिनि। अॼु सुबुह खां कराची केटी बंदर रोड मुकमल बंदि आहे, जॾहिं त शहर बि मुकमल बंदि आहे। पर मीरपुर साकरो पुलिस हिन वक़्त ताईं नाहे पहुती। शहर में ख़ौफ़ ऐं हिरास छायल आहे। दुरिन जा माण्हू हथियारनि ऐं लठियुनि सां शहर में घुमी रहिया आहिनि। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची